विभाग होश में आओ। जनसुनवाई रद्द करना होगा। हमर परमिशन के बगैर कोनो अधिकारी हमर गांव पैर नहीं रख सके जमीन रखे के लिए। ऐसे भारत में बहुत सारी जमीन है जहां बहुत सारे खदान है और भी जगह आप जो जमीन बंजर है जहां नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, खैरागढ़ छुईखदान के 25 गांव के किसान दुरुग पर्यावरण विभाग के जस्ट सामने में धरना प्रदर्शन करत हवे। अउ मन अतेक विकराल रूप ले प्रदर्शन एकर सेती करत हे, काबर कि उंकर 25 गांव मन ल उजाड़ के बनाने वाले हे सीमेंट के फैक्ट्री। जी हां, उंकर मन के जीविकोपार्जन के एकमात्र सहारा हे किसानी, अउ उहू ला छीनना चाहत हे अउ बनाना चाहत हे सीमेंट के फैक्ट्री। ऐसे भारत में बहुत सारी जमीन है जहां बहुत सारे खदान है और भी जगह आप जो जमीन बंजर है, जहां पर लोगों का बसावट नहीं है, जनसंख्या नहीं है, वैसे जमीन में जाके आप खदान खोलिए। जंगल कटा है या कोई और क्षेत्र कटा है, वो सरकार का संपत्ति हो सकता है, लेकिन हम जहां जी रहे हैं और हमर जहां क्षेत्र में, जहां सघन क्षेत्र, किसानी के क्षेत्र है, वहां कानून का एक सिस्टम है, हम भी मानते हैं। माता मन ना एक ठो अतकी बड़ चना ला नी चबा हे, हमर मांग पूरा नहीं हुई तब तक हम यहाँ से नहीं हटन। त आज जम्मो झन मन एकजुट होके सरकार तिर गुहार लगाए बर आहे कि अइसन मत करो, हमर रोजी रोटी मत छीनो। त आप मन के का राय हे, कमेंट करके जरूर बताओ।